जय सेवालाल। संपूर्ण मार बंजारा समाजेर, करोडो करोडो बंजारा समाजेन, ऑल इंडियारे बंजारा समाजेन नवीन वर्षेर हार्दिक हार्दिक शुभेच्छा। बंजारा भाईयो, आयवाळे 19 तारखेन गुलबर्गा कर्नाटकाम ऑल इंडियार दिग्गज कलाकारेरो महामेळावा, खास करतानी रंगारंग कार्यक्रम गुलबर्गान कर्नाटकाम आयवाळे 19 जनवरीन छ, 19 तारखेन। से मार गोर बंजारा भाईन विनंती करू छू, आपण ये कार्यक्रमेन अवश्य अवश्य लाभ लेणो। बंजारा समाजेर दिग्गज कलाकार, TV star, film star, audio star, video star, album star, जे जे सिनेमाम काम करे मेले छ हो से कलाकार आंध्रा, तेलंगाणा, महाराष्ट्र, राजस्थान, यूपी, बिहार, मध्य प्रदेश, गोवा, कर्नाटका से इंडियार जे जे नामावंत कलाकार छ, हो खास करतानी गुलबर्गान कर्नाटकाम 19 तारखेन आयवाळ छ। सेन म हात जोडन विनंती करू छू, से मार बंजारा भाईन ये कार्यक्रमेर अवश्य अवश्य लाभ लेणो। बंजारा भाईयो, ये कार्यक्रमेन आयोजन कर मेलो छ बंजारा कवी, बंजारा गायक सुभाष राठोड आणि बंजारा सांस्कृतिक कला माध्यमेती ई कार्यक्रम हेवाळो छ। बंजारा लोककला संस्कृती ई कार्यक्रमेर आयोजन कर मेली छ। सेन म विनंती करू छू समस्त बंजारा समाजतेन के आयवाळे 19 तारखेन गुलबर्गान कर्नाटकाम आपण अवश्य अवश्य हाजरी लगाणो। जबरदस्त कार्यक्रम, बंजारा समाजेम असो हिट कार्यक्रम आपणे सारू हम सादर करेवाळ छा। होत सेच कलाकार आयवाळ छ आणि खास करतानी गुलबर्गा आणि कर्नाटकार से कलाकारेन म विनंती करू छू, ये कार्यक्रमेन अवश्य अवश्य हाजरी लगाणो। बंजारा भाईयो, सुभाष राठोड गायक ये कार्यक्रमेर आयोजन कर मेलो छ खास तमार सारू। आयवाळे 19 जनवरीन गुलबर्गाम तम अवश्य आओ, हम भी आरे छा। जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा।